अब यहाँ सब सुन रहल छी सिंगर पंकज यादव के आवाज डीजे उमेश presented by KKY Kids। 3 बजे छौरी हम व्हाट्सएप पे एबो 3 बजे छौरी हम व्हाट्सएप पे एबो कैल मिले के हम टाइम बतेबो कैल मिले के हम टाइम बतेबो कैल मिले के हम टाइम बतेबो 3 बजे छौरी हम व्हाट्सएप पे एबो 3 बजे छौरी हम व्हाट्सएप पे एबो कैल मिले के हम टाइम बतेबो कैल मिले के हम टाइम बतेबो कैल मिले के हम टाइम बतेबो डीजे उमेश सुखीपुर बाजार गमछा से बांध के जइबोगे तोरा हाथ में मोबाइल देबोगे वही सिम से फोन तू करिया गे अपन हाल खबर तुम बतैया गे मोबाइल तुरंत हाथ चोराई के ई बात ने बता दिया गे माई के अपन लवर के तू त बचैया गे हमरा छोइरा त तूने जइया गे आई लव यू कहि के सीटी बजैबो I love you कहि के सीटी बजेबो कैल मिले के हम टाइम बतेबो कैल मिले के हम टाइम बतेबो कैल मिले के हम टाइम बतेबो डीजे उमेश सुखीपुर बाजार दिल तूफान के मारै छौ मिले खातिर रहिया निहारै छौ यार तोरे सफर छौ जान गे अब भ गेल तू जवान गे अब सहल में जाय छै दूरी कहे बाबा बलराम मजूरी यादव पंकज छौ लभर गे ता गाना गबै छौ कभर गे कन्हैया राहुल गाना चढ़ै छौ धीरज आनंद वीडियो बनेबो कैल मिले के हम टाइम बतेबो कैल मिले के हम